दव पुत बीरी होरमा कुँड़ुख़ारिन। आशा नंदन होरमर दवले रअदर होते। तो नाम पुथी एरा लक्कत एन्दरा खीरी झरिया भाग 2। इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महावीर उराँवस। तो ई पुथी ता नाम जोक जोक खीरी ईरका चिचका रहचकत। अब इया नम्है खाली दो गो खीरी बछरकी रई। तो आ खीरी नू इन्ना ओन्टा खीरी एरोत और ओन्टा खीरी नेला एरोत और फिर नम्है ई पुथी मुंजरओ कालो। तो नीकिम ई चैनल नू पुना रअदर होले लाइक ननके चिके, अरा सब्सक्राइब ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, और वीडियो एकासे लग्गो होले लास्ट नू कमेंट नना की एकदम जरूर से जरूर तेंगना गही चिहुट ननके। तो चले नाम खीरी तरा बढ़रदत। तो इन्ना ता खीरी गही नामे रई खद्द परिया ता कत्था। तो इसन टूड़ुस एन्दरा नंजकर रअदस, खद्द परिया नू तंग्है तीन चार गो घटना घटी टूड़ुस गही। तो आ तीन चार गो घटनन इसन उइकर रअदस और बअदस कि निम्है गने भी इता मिसे नू एकदा ना एकदा घटना घटिचकी रई होते, एकदा मा एकदा घटना दिम घटिचकी रई होते, एन्ने बअर की। तो ई खीरिन एन भी बचचका रअदन, ई खीरी नू गा तीन चार गो घटना जे घटिचकी रई गा एंग्है गने हूँ घटिचकी रई। अरा अक्कुन नाम होरमत बचअर की नीम भी कमेंट नना की तेंगके का इबड़ा हनी खद्द परिया ता कत्था नू इबड़ा कत्था निम्है गने भी नेखा नेखा गने घटिचकी रई। ताकि एंगा भी और रिझ लगो बचता गे कि हाँ, एंग्है संगी बगर पूरा बढ़िया से ई बच्चर खीरिन दरा इती कुना जे भी सवाल उतारा मना लिया, या तो जे भी आदि अबड़र भी हनी जीवन नू बीतिचकी रई, खद्द नू, खद्द परिया नू बीतिचकी रई अदिन कमेंट नना की तेंगियर। तो नाम ओरे नन्दत और एरदत कि हनी टूड़ुस गही खद्द परिया नू एकासे एकासे कत्था मंजकी रई, एकासे एकासे कत्था बीतिचकी रई। ई ख़ेख़ेल नू होरमा आलर का हुरमी जिया जौत उन्दुल कुन्दरई। कुन्दुरका ख़ोख़ा आल ख़द्द का इन्द्रिम ख़द्द ख़र्रा पयहा मनी। कुन्दरआ ख़नेम तंगआ ती एन्देर हूँ नना पोल्ली। पहें धीरे धीरे काया परदकी काली दरा अइय्या सवंग अरा लूर बुद्धि बरई। एकासे एकासे आलर परदकी कानर अन्ने अन्नेम आलर गही लूर बुद्धि हूँ परदकी काली। नेकआ गेम दव लूर अरा नेकआ गेम मलदव लूर ख़क्खरई। इबड़ा हुरमी तंगआ एड़पा ता कोहाँ आलर तिम मलता संगेर तिम ख़क्खरई। खद्द परिया ती पचगी गूटी नू नीकिम गा अकय अकय दव नलख नन्नुम अरा नीकिम नीकिम जोक मलदव नलख जिनगिन खेपनर। तो इसन एन्देर बअर कादस टूड़ुस, टूड़ुस बअर कादस कि खद्द परिया तेम नीकिम हनी कुन्दुरनर अउला तेम, अउलम लूर गुट्ठी मल ख़क्खरई, कुन्दुरका के बाद ख़क्खरई और धीरे धीरे कोहाँ परदते कानर दरा अबड़र गही एड़पा तर गुस्ते या तो तंग्है संगी बगर गुस्ते लूर ख़क्खरई। तो नेकआ नेकआ गेम एन्देर मनी दव दव लूर ख़क्खरई, बढ़िया बढ़िया लूर ख़क्खरई, अरा नेकआ गेम एन्देर मनी मलदव मलदव लूर ख़क्खरई, यानी बढ़िया लूर मा ख़क्खरई। लेकिन तो भी होरमर एकासे मला एकासेम तंग्है जिनगिन खेपनर, एन्ने बअर की टूड़ुस बअर कादस। मुन्द एरदत नाम, यानी खेपनर यानी बितवानर, उज्जनर। इसन एन तंगआ खद्द परिया ता दव मलदव मंजका कत्थनुम तेंगा लगदन। टूड़ुस एन्देर बअदस तंगआ यानी अपना, तंग्है अपना खद्द परिया ता कत्थन दव मलदव दुयो कत्थन तेंगर कादस। एंगा लग्गी का एन्ने कत्था होरमर गही खद्द परिया नू जोक मला जोक मनिदिम काली पहें अदिन नीकिम याद ननर खीरी लेखा आलारिन तेंगनर अरा नीकिम नेकन हूँ मल तेंगनर। टूड़ुस गही बअना एकदम सही रई इसन कि ईद बआलदस कि एंगा लग्गी का एन्ने कत्था और भी होरमर गने बीतिचकी रई होते। पहें एन्देर नन्नर नीकिम तंग्है कत्थन एन्देर मन्नर कहानी लेखा तेंगनर, मला तो नीकिम तंग्है कत्थन होरमिन एन्नेम राचिनर नेकन हूँ मल तेंगनर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। और टूड़ुस इदिन हूँ बअदस कि एकदा मला एकदा कहानी दिम आलर गने, निम्है गने भी नेकआ गनेम घटिचकी रई होते एन्ने बअर की। तो नाम अक्कुन खीरिन एरोत, दरा नाम भी अख़ोत कि एकदा नम्है हनी कत्था रई से एकदा नम्है गने भी घटिचकी रई। और अगर घटिचकी रई होले कमेंट नना की तेंगके कि नाम अक्कुन पढ़ते कालोत 1 नंबर रओ, फिर पढ़ो 2 नंबर रओ, 3 नंबर रओ, एन्ने मनर की। तो नीम कमेंट नक तेंगके कि हाँ 3 नंबर वाला खीरी दे एंग्है गने घटचकी रई, एन्ने बअर की निम्है कमेंट गही एन असरा एरोन। तो लगे नाम ओरे नन्दत टूड़ुस गही पहला घटना एकासे ईस गही हनी ख़द्द परिया नू बिच्चा दिम। एन एन्नेम 5-6 बछर गही रहचकन होते। टूड़ुस एन्दरा बअदस, एन 5-6 साल गही रहचकन होते। एम्है एड़पा ती जोंख गेच्छा ओन्टा एड़पा नू इरीप टना पच्चो पचगी रआ लगियर। आर गही ख़द्द ख़र्रा मल रहचर। नता नू एंग्है अज्जो अजी लग्गा लगियर। तो इबड़र गही एड़पा ती कुछ गेच्छा नू हनी ने रआ लगियर, ओन्टा एड़पा नू टना पच्चो पचगी रआ लगियर। अबड़र गही ख़द्द ख़र्रर मा रहचर। तो टना पच्चो पचगी रआ लगियर। आर टना भगत नू पंत नू रहचर। एम नाक झनक उक्को ख़द्दम ओंघोन हूँ मल छिनरआ लक्कम। एम नाखो झनम अबड़ा पच्चो पचगीरिन एरर टना बबा टना, चिआ बबा पना, बाच बाच आरिन आर गही मुन्दभारे नला हेलरआ लक्कम। तो एन्देर बअर कादस टूड़ुस, बअदस कि टना पच्चो पचगी रआ लगियर और एम चार झना रआ लक्कम, नाक झना यानी चार झना रआ लक्कम। और एम अबड़े चारो झनारिन परेशान नना लक्कम। एन्देर बआ बआ, टना बबा टना, चिआ बबा पना, एन्ने बआ बआ। पहिले ता ख़द्दर एन्नेम बआ लगियर, खुदे एम्है असन एम्है बगल नू भी एम्है संगे रअनर से अबड़र भी एन्नेम बआ लगियर, टना बबा टना, चिआ बबा पना, एन्ने बअर की। तो पच्चो पचगीर गने अज्जा अज्जोर गने एन्ने भी होरमर हँसी मजाक नन्नर भी और अक्कुन गुट्ठी नन्नर दिम। एन्ने बअर की अबड़न परेशान नना चितारआ लगियर। आर एमन चोरदेमा गुट्ठिरिन चिआ तो बअर खेदआ लगियर। पच्चो पचगीर फिर चोरदेमा गुट्ठिर एन्दरा हूँ नलख मा ख़क्खरई, एन्ने बअर की ख़द्दारिन इबड़ारिन खेदआ लगियर। उन्दुल गा एम मुगरा गुट्ठिन धरअर नलनू तिम आर गही एड़पा केरकम। दरा अन्नेम बआ बआ टना बबा टना, चिआ बबा पना, आर गही ठठरा बलिन कोंड़ा हेलरकम। टूड़ुस बअदस कि उन्दुल एम एन्देर नंजकम, ख़द्दर नू अख़ते रअदर एकासे खुरपाती डियर अतरी इबड़र एन्देर नंजर, उन्दुल डंटा गुट्ठी धरचर दके केरर और बलिन खूब ठोक ठोक बाचकर रअनर। और बअनर कि टना बबा टना, चिआ बबा पना, एन्ने बआ बआ लौचकर रअनर। जोक गहड़ी, यानी कुछ देर मंजा, ख़ोख़ा चिई तो कंडी गुट्ठिरिन बानुम उल्ला ती उरखर पच्चो बाचा। मतलब कुछ देर मंजा फिर एड़पा ती उरखिया दकी चिआ तो डंटा गुट्ठिन एन्ने बाते पच्चो उरखा। एम पच्चो आलन, बआ लगी एन पच्चो आलन किटा गे कंक पक्सा पोल्दन बेद्दा, एन्देर ती पना बितअर निमा गे चिओन, एन्ने बआ लगी पच्चो। एन पच्चो आलन अकदन मंडी बितआ गे सन कंक गुट्ठी पोल्दन जोगाड़ना, निमा गे हनी पना बितअर के एस्ते चिओन, एन्ने बआ लगी पच्चो। उसके बाद मुन्द एरदत। पना बितआ गे ढेर कंक लग्गी, एन्ने बआ लगी। मंडी बितआ गे हई मानी कंक जोगाड़ना ओंगदन, निमक पना बितआ गे एस्ते हनी कंक जोगाड़न, पना बितआ गे ढेर कंक लग्गी, एन्ने बआ लगी पच्चो। अक्कु एम एन्देर नंजकम, अक्कु एम एन्देर नंजकम का चोयो पच्चो गही चाली नू ढेर बग्गे कंक पलकर उइका रहचा, अदिन टना पच्चो गही एड़पा नू होआ होआ मंखकम चिच्चकम। अब इबड़ा ख़द्दर एन्देर नंजर, चोयो पच्चो गही हनी चाली नू कंक पलकर के उइकी रहचा, हने इबड़ा ख़द्दर एन्देर नंजर, अबड़ा हुरमी कंकन पेसा पेसा होअर की ई टना पच्चो गही एड़पा नू उइया चिच्चर, मंखिया चिच्चर। तो चोयो पच्चो एकने आलारिन बअनर अदिन नीम कमेंट नू तेंगके, एकने पच्चोरिन बअनर चोयो पच्चो, अदिन कमेंट नू तेंगके, होरमर गही अपना अपना राय तेंगके नीम। फिर एरदत हुरमी इबड़र एन्देर नंजर चोयो पच्चो गही चाली ता हुरमी कंकन होआ होआ टना पच्चो गही एड़पा नू मंखिया चिच्चर। पुतबीरी चोयो पच्चो एंग्है कंकन ने होच्चर बअर एड़पा अबड़ा नू केबरआ हेलरा, पहें एम्है कंक खड्डकन गा ने हूँ मल ईरकर रहचर। साम मंजा पुतबीरी हने चोयो पच्चो एंग्है कंकन ने होच्चर बआ बआ खूब धरी केबरकी रई, पहें इबड़ा ख़द्दर गही कंक खड्डकन गा ने हूँ मल ईरकर रहचर। औंगे एम मल धर्रकम, बअदस टूड़ुस औंगे एम मल धर्रकम। नन्ना उल्ला पुतबीरी टना पच्चो एमन छछे मेखिया। फिर बअदस कि दूसरा उल्ला साम के हनी टना पच्चो ती इबड़ारिन छछे मेखिया, यानी चुपे मेखिया। मुन्द एरदत चुपे मेखिया। दरा उन्दिन छिप्पा चीनी घोड़चका पना अमन चिच्चा। फिर दूसरा मेखिया दकी उन्दिन डिब्बा चीनी अमन घोड़चकन चिच्चा, पना चिच्चा। एम खरा खुसमार खुसमार ओना हेलरकम। ठौकम आ बेरिम टना पचगिस एड़पा कोरचस। दरा एम्है पाती नू उक्कियस। अरा बाचस, एंगा हूँ पना नेआ चिआ मला होले एन गा चोयो पच्चोन तेंगोन चिओन। एन्ने बअर कादस ख़द्दारिन, बस एंगा हूँ पना नेआ चा, नहीं तो एन गा चोयो पचोन तेंगोन चिओन। मतलब ई पचगी सखा लेस की इबड़र कंकन हड़चर दे इसन ओन्द्रकनर से। एम बाचकम, मला अज्जो, मला अज्जो अमके तेंगा, अजिन बाचकम अज्जोस गे हूँ पना चिअय, अज्जी अन्तले आस गे हूँ पना चिच्चा। बाचस के मला अज्जो, मला अज्जो अमके तेंगा, अजिन झटके बाचर तंग्है अज्जिन के अज्जी अज्जोस गे भी चिअय पना, हने फिर पच्चोद अज्जोस गे भी पना चिच्चा। फिर इसनुम ई हने टूड़ुस गही इसन खत परिया ता ओन्टा ईद हन्नी रहचा। अक्कुन नाम दूसरा हन्नी एरोत अक्कुन। तो ईद ओन्टा आस गही कत्था रहचा खत परिया ता, अब नाम दूसरा कत्था एरोत आस गही टूड़ुस गही। आ बेड़ा ता दिम, इस्ते कुना दूसरा ओरे मनी, आ बेड़ा ता दिम और ओन्टे कत्थ ईद तली का आ बेड़ा नू पद्दा पद्दा बिस्कुट बदला बदली ननुर कुद्दा लगियर। हई, आर मतलब बालदस के आ बेड़ा दिम पद्दा पद्दा नू बिस्कुट बदला बदली ननुर कुद्दा लियर। तो अक्कुन ता बेड़ा नम्है एन्दरा बिस्कुट गा मल बदला बदली ननर, लेकिन अक्कुन ता बेड़ा नू एन्दरा सोन पापड़ी बदला बदली ननुर कुद्दनर। तो ई टूड़ुस की बेड़ा नू एन्दरा मना लिया, बिस्कुट बदला बदली ननुर कुद्दा लगियर। हई, आर ओन्टा ढींग डिबा नू बिस्कुट कुम्मर भोपू ती गुल नना लगियर का पन्ना, सिल्वर, अल्मुनियम, तांबा गुट्ठी ती बिस्कुट बदलआ बदलआ। गुल्लन मेनर की पद्दा ता खद्दर खोटरका छिप्पा, डुबहा, तसला, सन्नी डिक्ची का कुड्डी गुट्ठी नुड़आ नुड़आ होअर की बिस्कुट बदलअर मोखा लगियर। हले एन्दर नलियर, हद्दन अख़ते रअदय डिक्चा डुबहा जे होटरका गुट्ठी अख़रआ लिया अदिन होआ एन्दर नलियर, बदलआ बदलआ बिस्कुट मोखा लगियर। आ मधे नुम एन हूँ एंग दई गही उइका झुटियन खड़आ खड़आ बिस्कुट बदलअन मोक्कन रहचकन। हने अन्ने खेवा ईस भी एन्दर नंजका चस टूड़ुस कि तंग्है हन्नी दई गही झुटियन खड़आ खड़आ बिस्कुट मोक्का रहचस, मतलब बदलआ बदलआ। जोक उल्ला खोखा जेठे जतरा अंड़सा हेलरा कि उन्दुल एंग दई तंग्है झुटियन मंजआ गे बेद्दा हेलरा। खने गा उइका अड्डा नू ओन्टा हूँ झुटिया रअम मल्ला रहचा। जोक उल्ला कुछ दिन मंजा बस तंग्है झुटियन मंजोन बरके तंग्है दई बेद्दा एरा, हने गा एरी के ओन्टा हूँ झुटिया हइयम मल्ला सन। अक्कु आद पता लगबआ हेलरा, दरा पता हूँ लग्गिया केरा का अदी गही झुटिया ती गा एन बिस्कुट मोक्कन। फिर आद पता लगबआ हेलरा, फिर उसके बाद पता हूँ लग्गिया केरा कि अदी गही झुटिया करे ने बिस्कुट मोक्खी रई से। पुतबीरी एड़पा नू ओन्टा ख़ेक्खा ती एंगन धरचा अरा नन्ना ख़ेक्खा नू तेताली सट्टी एंगन मेना हेलरा। मतलब ओन्टा ख़ेक्खा नू फिर बरचा दरे हने तेताली की सट्टिन धरचा दरा इसिन मेना हेलरा। मुन्द एरदत, एंग्है झुटियन एन्देर नंजकय, एन एन्देर हूँ बआ पोल्ला हेलरकन। इज्जका अड्डा ती अत्रा ना इत्रा मना पोलकन। मुटुर मुटुर अदिनुम एरा हेलरकन। एन्ने बअर कादस टूड़ुस, इज्जका अड्डा ती अत्रा इत्रा मना पोल्ला हेलरस और मुटुर मुटुर अदिनुम एरा हेलरस तंग्है दई नुम। लोधमा नू ओन सुट्टी लवचा से पोपड़ा खच्चिया। बाप रे बाप, लोधमा नू एक सुट्टी लवचा से पोपड़ा खच्चिया, एन्ने बअर कादस। एन खेड्डन निलबरनुम लोंडरा लेखा गड़रारा हेलरकन। बअदस के एन खेड्डन निलबरनुम लोंडरा लेखा गड़रारा हेलरकन। हद्दर ने अख़ते रअदय पहले तद्दर एक सुट्टी लेंद्रा पर बोंगना चाहिए। लेंद्र ननो असानुम गड़गुड़रा, मतलब उल्टी पल्टी मना हेलरोर खूब धरी हन्नी लए होले। अरे आजकल ता हद्दन अख़ते रअदर गट गट मंजर केरकानर जेते बओर ओते बोंगोर नेंद्रा। असानुम लुड़रारा हेलरकम, एन्ने बआ हेलरकदस। एका तरती एंग ददस हूँ बरअर मेंजस, एन्देर मंजा जे इसिन नीन लवआ लगदी, एन्ने बअर की तंग्है ददस मेंजस, एन्देर मंजा जे इसिन नीन लवआ लगदी। दई बाचा, ईस एंग्है झुटिया ती बिस्कुट बदलार की मोक्खस मुंजियस, एन्ने बअर की दई तिंगी, ईस एंग्है झुटिया ती बिस्कुट हड्डस दरी मोक्खस मुंजियस। अक्कु एंग ददस अदी गही ख़ेक्खा ती तेताली सट्टिन बच्चर एंगन सटिया हेलरस। अब एन्देर नंजस तंग्है ददस हूँ अदी गुस्ती सुट्टिन बच्चियस, दरा इसिन सटिया हेलरस टूड़ुसिन। एन गडरारनुम अस्सानुम डेगआ हेलरकन। एंग्है चीखनन मेनर होरमर जुमरर। बअदस की डेगनुम गडरारनुम एकदम चीखा हेलरस। इसिक चीखनन मेनर की होरमर खुरी तल्ला अत्रा आलर एन्नेम जुमरर केरर। आ खनेम एंग्यो ददस गही ख़ेक्खन धरअर बाचा, हुरम लवआ। तो अयंग मनी, अयंग बरचा दरी बाचा कि तंग्है ददस गही ख़ेक्खन धरचा दरी बाचा कि हुरम लवआ। एन हूँ बचबाय आयो, बचबाय आयो बानुम एंग्योन रटपटा के खिमचकन। एन्ने बलस एन भी बचबा आयो, बचबा आयो बाते एंग्योन रटपटा के खिमचकन। एन्ने बलस टूड़ुस। जोक गहड़ी ख़ोख़ा एंग्है लोंडरा बई गा छछे मंजा पहें खन ती खंजलको टिटोरआ चुरुखनुम रहचा। मतलब जोक गली, हनी जोक गहड़ी गा एन्देर मंजा। एन छछे मंजकन लेकिन एंग्है हनी खंजलको चुरुखनुम रहचा। एंग्यो तंग्है अचरा ती खंजलकुन चीचा हेलरा। खंजलकुन चीचना एरा एंग्है एंगदई धरअर तंगतरा नतगिया। खंजलको चीचनन हनी तंग्यो ईस गे टूड़ुस गे खंजलकुन हनी चीचा लिया हनी तंगदई तंगतरा नतगिया ख़ेक्खन धरअर की। अदी गही खीस मलम इतकी रहचा। एंगन बाचा, एड़ो खेबदन धरआ की बआ का इन्ना तिम एन एड़पा ता का नेखय एन्द्रइम आलोन मल खड़ओन नुड़ओन। एन एड़ो खेबदन धरचकन पंचे धाव चोअर ओक्का किरिया मोक्कन दरा अउला तिम खड़ना नुड़ना अम्बर खच्चिया। एन्ने बअर की टूड़ुस तेंगर करदस। एंग्है दई लौचा गुट्ठी एतना फिर एंगन धरचा दकी उठ बैठ नन्ताचा और बाचा कि इन्ना ते किरिया मोखा कि इन्ना ते खड़ना नुड़नन अम्मना चिअना रई। एन्ने बअर की हने आस उठ बैठ भी नंजस और किरिया मोखस और अउला तिम एन खड़ना नुड़ना अम्बकन चिकन। एन्ने बअर की टूड़ुस बअर करदस। तो ईद मंजा केरा दूसरा हनी खत परिया ता टूड़ुस गही हनी कत्था। तो तेंगके कि ईद, ई कत्था हूँ नेखा नेखा गने बितिचकी रई, कमेंट नू जरूर तेंगके, कमेंट गही असरा एरोन, कमेंट नंदर ले एंगा दव लग्गी, अरा लाइक भी ननके चिके। और भी संगी बगरो सन शेयर ननके चिके। और खीरी द एकासे लग्गी अदिन जरूर तेंगके, ताकि एंगा गे एन्ने मोटिवेशन बनचकी रओ कि हाँ, एंगा संगी बगर गे खीरी दव लग्गी, का मल दव लग्गी अदिन। चले, अब तीसरा खीरी एरदत, हनी तीसरा कत्था एरदत, टूड़ुस गही खत परिया ता। अक्कु एन बटकी खापना तरता मंजका जोक कत्था तेंगा लगदन। अब टूड़ुस एन्देर मंजा केरा, एन्नेम गर्मी गली रहचा होते तो खेती बाती नना लियर होते, तो बटकी खापना गही जोक कत्था तेंगा लगदस। एम्है पद्दा ती दखने चोख टेमरा खाड़ बरई। आ खाड़ हेद्देम एम्है खल बग्गे रई। असन एन्ने अड्डा रई का ओन्टा डोड़हा एम्है खल गही ओन्द गड्डी गंडा तरती एत्तर आ टेमरा खाड़ नुम मिसरी काली। आ डोड़हा नुम मइय्याँ तरा ओन्द अड्डा बंधा उठअर किय्या खल तरा अम्मन होनर अरा खल पटई काली। मतलब अस्ते कुना अम्मन होनर फिर अबड़र गही खल पटई काली। मुन्द एरदत। एन्ने ती असन बटकी नना गे खरा सेब्बा मनी, यानी खेती बारी नना गे खरा आसान मनी। आ डोड़हा गही ओन्द पक्खे ओन्द एड़ पोरसा लेखा मेच्छा धसना रई। पक्खे ओन्द एड़ मेच्छा लेखा धसना रई। औंगेम एम बिड़ना घली धसना ती बंधा नू डेगआ डेगआ एमआ बेचा लग्गा। हने मतलब औंगेम एम आ धसना ती डेगआ डेगआ एमआ बेचा लग्गा। तो नाम भी खद्द परिया नू एन्ने नंजकादर होते, एन गा नंजकादन पूरा, एकदम पूरा मन्न मइते, एकदम डरा पूरा डेम नू डेगआ लग्गा। तो निम्है भी एन्ने खद्द परिया नू मंजकी होले कमेंट नना की जरूर तेंगके संगी बगर, निम्है कमेंट गही एन असरा एरोन। डेगना ती अइय्या ता अम्म खिदोर मना खच्चा लगिया। डेगना ती अइय्या ता अम्म एन्देर मना लगिया, खिदोर मना खच्चा लगिया। नाम देहाती आलत कुँड़ुख़त, ई सब गा हुरमी नना के उक्का रअदत होते एंगा बुझारी। तो नीम तेंगके जरूर कमेंट नना की ई कहानी अकय दव लग्गा लगी खुसमारना लेखा, एकदम पूरा खद्द परिया तन नम्है एकदम याद नन्ताचा लगी। एम नाख पंचे झना खद्दम रहचकम। इबड़ा एन्देर नंजर, नाख पंचे झना खद्दम रहचर। यानी चार पाँच झना खद्दर रहचर। खद्दम रहचकम। एम नाख पंचे झना खद्दम बिड़ना उल्ला नू भइर बिड़ना अत्रम रआ लक्कम। भइर बिड़ना इज्जो धरना मलता मुस्कल ती बैकला बजाबअर अदिन इड़ना मोखना मना लगिया। भइर उल्ला बिड़ना उल्ला अबड़र गे कभी इंजो लआ कालोर दरा कि चाहे मुस्कल ती ओसगा लओर कभी हन्नी बकुला बजरओर दरा इड़ना मोखना मना लिया। एकासे चटकवार सिखरर की कचरी बड़े रल होआ। एम्है बटकी ती किय्या आधा कोस गेच्छा नू दर्जी जड्डियर आ टेमरा खाड़ नू बंदहा डेम उठअर असन ओन्टा कोहाँ धमकल अम्म मिशन 15 HP ओक्ताचकर रहचर। तो असन एन्देर दर्जी जटियर अबड़र भी एन्दरा तम्है हनी खेती पतिन पटवा गे डेम नू ओन्टा मशीन ओक्ताचका रहचर 15 HP गही हनी अम्म मशीन ओक्ताचका रहचर। इदिन हनी मेद्दो नू ओक्ताके ले होके कहे कि ईद मेना सकी नम्है एकदा बिड़ना नू कि कै बग्गे एन्देर हनी मशीन ओक्ताचका रहचर, तो अम्म मशीन ओक्ताचका रहचर, और कै बग्गे रहचा, तो 15 HP गही मशीन ओक्ताचका रहचर। तो आजकल नम्है बिड़ना नू एस्ते मल, एस्ते एका मला एका खीरी ते हनी सवाल मेनी चिई। तो इसीलिए ई कहानी इतना इंटरेस्ट ते पढ़ायर करदत कि इदिन अख़ना भी नमा गे चाड़ रई, है मला। मुन्द एरदत नाम इसन ओक्ताचका रहचर 15 HP गही अम्म मशीन ओक्ताचका रहचर। अत्तु आर तम्है पद्दा ता चौड़ा नू गोहोम इदअर पटबआ लगियर। उन्दुल एम डोड़हा ता खिदोर अम्म नू एमअर अन्नेम ठेठ मुगरेम आ धमकल एरा केरकम। बलस कि उन्दुल एम एन्देर नंजकम, डोड़हा नू एम रअर की खिदोर अम्म करेम लेटरअर की एन्देर नंजकम आ धमकल एरा केरकम। धमकल यानी अद डिजलन एरा केरर। एम असन अड़सर अस्ता धमकल ईरू खुजुस्ती अनआ रितआ कत्थन मेना खोजर धमकल गही पत्त नू अख़ना गही चिहुट नना हेलरकम। तो अबड़ा हनी ईरियर, डिजलन ईरियर, दरा धमकल ईरियर, दरा अधिक बार नना रिता मेना हेरर आसिन। हनी जे धमकल मालिक रहचस, उर्बस रहचस आसिन। आस हूँ दव लेकन एदआ एदआ तिंगियस। आस भी इबड़ारिन हद्दर करे एकदम बढ़िया से दव लेखा तिंगियस आ मशीन के बारे नू, धमकल के बारे नू। जो खोखा आस धमकलन चलाबअर धमकल एड़पा नुम उक्कियस। फिर कुछ देर मंजा बस आस आ हनी धमकलन चलाबाचिचस, स्टार्ट नंजिचस, दरा धमकल एड़पा नू उक्कियस केरस। इतरा एम धमकल एड़पा ती बाहरी उरुक्कम कि एम्है मइय्याँ एन्देर बेलुरिया घोख बरचा का एम धमकल गही मोजखा उरुखना लाता साइलेंसर नू बोरन घुटमुट ननर की ओन्टा डंडा ती बड़ियार से ठुसकम चिच्चकम। आ इबड़र एरा हद्द परियर, हद्दर खदर नेरा खद्द परिया नू होरमर की दिमाग नू एन्ने खुरपाती आइडिया बरई दिम। अब आस बढ़िया से इबड़ारिन तिंगियस दिम कि आ धमकल के बारे नू, लेकिन फिर भी इबड़र एन्देर नंजर, इबड़र की दिमाग नू एन्देर बुद्धि बरचा का, एन्देर नंजर, ओन्टा बोरन पेत्तर और बढ़िया से इस्ते कुना साइलेंसर यानी जे एकदन अम्मुन मा सन रसन, अम्मुन लिपदी, असन एन्देर नंजर खुलिया देकसन बढ़िया से ओन्टा बोरन घुटमुटवार की अइय्या तुबचा चिच्चर, ठुस्सा चिच्चर। एन्ने ननर एम खाड़ गड्डी गड्डी बोंगा हेलरकम। जोक गहड़ी खोखम धमकल ढू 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 बअर बंद मंजा केरा। यानी कुछ देर मंजा, बस फिर धमकल एन्देर मंजा, ढू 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 बअर की बंद मंजा केरा। तो बंद मनो दिम अम्मो गुट्ठी लेबदा आई मला हेलरा। तो ननो एन्देर और बोरा असन सज्जा चिच्चका चर इबड़ा साइलेंसर गुसर नू। तो अन्ने ननर की बंद मंजा केरा। फिर मुन्द एरदत एन्देर मंजा से। मुन्ता उल्ला पुत्तना बेड़ा नू एम एल्चनुम एल्चनुम आ धमकल एड़पा तरा एरा केरकम। बाह रे इबड़र गही एरा लवा। एन्देर मंजा दूसरा दिन इबड़ा एन्देर मंजा एल्चनुम एल्चनुम आ धमकल एड़पा तरा एरा केरर। फिर एन्देर मंजा बिगड़ारा ले होच्चर के एन्देरा आबार के। तो एरदत मुन्द पहें अउला गा एम दव दव पेट झुला अत्तर चुट्टी गुट्ठिन हूँ दव लेखन बागड़ार केरका रहचकम। पहें अबड़र उल्ला एन्देर नंजका चर कुद्दा केरका चर लेकिन बढ़िया एकदम पुना पुना झुला अत्तर की और एमरा जर की और चुट्टी गुट्ठिन बढ़िया बागड़ा के केरका चर। एन्ने ती एमन आस चिन्हअम पोल्लस। एन्देर गे का बोरा ठुसका अउला गा एम खिदोर अम्म नू एमअर ठेठ मुगरम केरकम रहचकम। तो अउला आस जे धमकल मालिकस उर्बस रहचस से चिन्हअम पोल्लस। एन्देर गे कि अउला अबड़र केरका चर ते एन्देरा एन्नेम पूरा खिदोर अम्म नू एमरा केरका रहचर और चुट्टी गुट्ठी कोहाँ कोहाँ कुक्क गुट्ठी एकदम अन्ने थरा लिया और इन्ना एकदम पूरा सपड़ारआ केरका चर। एन्ने ती एम्है कया नू पाल खायर गोट्टा मेद पंडरू मंजकी रहचा। त अन्ने ती इबड़र गही मेद एकदम पाल हायल गोट्टा मेद पंडरू मंजकी रहचा। मुन्द एरदत पंडरू मंजा केरकी रहचा। अरा कुक्क हूँ कोहाँ कोहाँ चुट्टी संदुड़ बंदुड़ रआ एन्देर लेखा एथरआ लगिया। मतलब हनी गा अबड़र इबड़र गही पूरा एकदम कुक्कु गुट्ठी भी संदुड़ बंदुड़ कोहाँ कोहाँ कुक्क एन्देर लेखा एथरआ लिया। आ आलस असानुम मन एक नू उक्कस रहचस। मतलब हन्नीस, हन्नी आ डीजल की मालिकस मन एक नू उक्का रहचस। धीरे धीरे एम आस हेद्दे कालर बलना बेसे पुना ती धमकल गही पत्त नू कत्था नना हेलरकम। इबड़र गही एरा का बग्गे हिम्मत रई कि बलना बेसे धीरे-धीरे फिर असर में केरस, आस गुसन केरर, दरा आ धमकल गही बारे नू बलना लेखा मेना हेलरनर। तिंगनुम तिंगनुम आस बाचस का, अरे होरभरे निम्है पद्दा ता नेखय नेखय तंगदा बगर बरचकर रहचर, कोहाँ कोहाँ कुक्क रहचा, आर धमकलन बिगड़ाचर की बोंगर केरर। एन्ने बओस, अरे चिरो होरभरे निम्है तरा ला हनी ख़द्दर बरचकर रहचर, कोहाँ कोहाँ कुक्क रहचा, और इबड़ा ई धमकलन बिगड़ार की बोंगर केरर, एन्ने बअर की अबड़र गुसन बआलदस ख़द्दर गुसन। ईस बल्ललदस की ख़द्दर गा अबड़र दिम हकनर से, एन्ने। धरअम पोलकन मला होले तो आरिन जेहेल सजतओन चिओन पहकेन। पहें एन्ने बअर कादस आस धमकल मालिकस, धरअम पोलकन पहें अबड़ारिन जेहेल सजतओन चिओन पहें एन्ने बआलदस। एम बाचकम, एन्देर अख़ोय एका खुरी तर रहचर, एन्ने बआलनर इबड़र दिम टूड़ू गर दिम बआलनर कि एन्देर अख़ोय एका खुरी तर रहचर। अच्छा, एम पता लगबओम जे ने रहचर, एम्है पद्दियर रहचर का अन्ती मदगी जड्डियर रहचर, आर गे एन्ने मल नन्ना रहचा, एन्ने बआलनर पूरा चिकना हेलरनर कादर होले। एन्देर अख़ोय ने रहचर, एम्है पद्दियर रहचर कि हनी मदगी जड्डियर रहचर, तो एन्ने अबड़र गे मल नन्ना चाही रहचा, एन्ने बअर की बआ लगनर। मुन्द एरदत, तो एन्ने ईद इवंदा मंजा केरा और ईद तीसरा कत्था मंजा केरा ख़द्द परिया ता टूड़ुस गही। ईद एन्ने एकासे चिकना चिकना कछनखरआ लियर, एरा तम्है दिम हुरमी करम धरम रहचा। और अब नाम एरदत चौथा नंबर, चौथा नंबर नू टूड़ुस गही ख़द्द परिया नू एन्देर मंजकी रहचा, अदिन अख़ना गही चूट नन्दत। ईद भी एकदम एन्नेम इंटरेस्टिंग रई, हुरमी ख़द्द परिया ता टूड़ुस गही इंटरेस्टिंग रई। तो इदिन एरदत। अक्कु एन लूर कुड़िया काना बेड़ा ता कत्थन तेंगा लगदन। अक्कुन टूड़ुस एन्देर बआलदस, एन लूर कुड़िया काना बेड़ा ता कत्थन तेंगा लगदन। लूर कुड़िया यानी स्कूल काना बेड़ा ता। अक्कुन भी नाम स्कूल गुट्ठी काते रअदत तो नम्है भी ख़द्द परिया अक्कुन कहाँ बितचकी रई। तो अब स्कूल काना परिया नू टूड़ुस गने एकासे एन्दरा बितचा अदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत। एन अख़ता तूड़ यानी आठवाँ वर्ग नू रहचकन। बआलदस कि एन अख़ता तूड़ यानी आठवाँ वर्ग नू रहचकन। सोसई आश्रम लूर कुड़िया काला लक्कन। डहरे अकय गेच्छा एन्नेम 10 किलोमीटर के मना लगिया। दरा कोयल खाड़ हूँ कट्टना मना लगिया। बआलदस कि एन आठवाँ क्लास रहचकन, अरा डहरे एंगा गे काला गे काय 10 किलोमीटर के मना लगिया। अरा कोयल हाड़ हूँ कट्टना मना लिया। तो इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई कि टूड़ुस गे लूर कुड़िया काला गे कै किलोमीटर मना लिया, तो 10 किलोमीटर। दरा आस गे कोयल खाड़ भी कट्टर की काना मना लिया। इदिन हूँ मेद्दन ओक्ताना ले होना रई। इबड़ा नम्है ख़ीरी ते नम बिड़ना नू जब नम्है परीक्षा रअत रई मा, होले एस्ते मला एस्ते सवाल मेनी चिई, है मा? तो इबड़ा नम कहानी एकदम इबग्गे रसका ते अगर पढ़चका रओत एक दू बार मा बसचका रओत, होले इबड़ा ख़ीरी ते एन्दराम भी एकसन भी मेनो, होले नम फटाफट तेंगो चिओत। इसीलिए एकदम पूरा इंटरेस्ट होअर की इदिन बचना रई। तो कोयल खाड़ हूँ कट्टर की काना मना लिया टूड़ुस गे। ओंघोन ता कत्था तली, गोट्टा पान्ना बेड़ा रहचा। गोड्डा, गोट्टा मला, गोड्डा पान्ना बेड़ा रहचा। सुपट एम खाड़ ओट्टा अड़सा लगदम कि ओर्तस ढींग नू बिस्कुट कुम्मर पद्दा तरा बरआ लगियस। तो सुपट इबड़र खाड़ तरा अड़सा हेलरनर कि ओन्टस ढींग नू यानी डिब्बा नू बिस्कुट कुम्मर पद्दा तरा बरआ लगियस। एंग्है पैंट थैला नू ओन्टा 7 रुपया गही नोट रहचा। टूड़ुस बआलदस कि एंग्है थैला नू ओन्टा 7 रुपया गही यानी 1 रुपया गही नोट रहचा। आ ढिबन एन ओथरअर बिस्कुट आलसिन इजतअर बाचकन, 7 रुपया गही बिस्कुट चिआ। आ ढिबन ओथरअर दकी बिस्कुट आलसिन बाचस कि 7 डिब्बा करे एंगा बिस्कुट चिआ, एन्ने बअर की। ख़ने आस बाचस, ख़ने बिस्कुट वालस बाचस, एन ढिबा ती बिस्कुट मल बीसदन, इन्द्रिइम इन्द्रिइम आलो ती बदला बदली नन्दन, एन्ने बआलदस। ख़ने बिस्कुट बीसुस, एन ढिबा ती बिस्कुट मल बीसदन, एन इन्द्राम आलो ती, यानी इन्द्राम सामान ती बदला बदली नन्दन। ई कत्थन मेना ख़ने एंग्है सन्नी बीरी ता झुटियन बदलार बिस्कुट मोक्का याद मना हेलरा, अरा जिया नू खीस बरआ हेलरा। तो नम पहला ख़ीरी, पहला हनी ईरका रहचका तैया एन्देर मंजकी रहचा, टूड़ुस गे एन्ने चलते मार मोक्का रहचस आस, ख़ने आद फिर ईस गे याद बरआ हेलरा, ख़ने एकदम खूब मने मने टूड़ुस कदरारआ हेलरकदस, और एन अक्कुन ढिबा करनी आलदस एंगा मल चिआ हेलरकदस, एन्ने बअर की टूड़ुस कदरारआ हेलरस मने मने। मुन्द एरदत, जिया नू खीस बरआ हेलरा। एन घोखआ हेलरकन का ईर पद्दा तरा कालर सुपट ठकआ अख़नर। अबड़ा पन्ना सिल्वर मलता इन्द्रिइम आलो गही दिम एवंदा बग्गे रई। दरा ईर तम्है बिस्कुट संगे बराबरी ननर चीनर। एन आसिन बाचकन, एन निंग्है ती सिथिया मल नेआ लगदन, ढिबा ती खेंदा लगदन, तो नीन एन्देर गे मल चिआ लगदय, एन्ने बआलदस टूड़ुस, एन निंग्है करे नीदिम थोड़िये ना नेआलदन, एन गा ढिबा करे खेंदालदन, तो एन्देर गे मल चिआ लगदय, एन्ने बरकी बआलदस टूड़ुस। आस बाचस, मला मला एन ढिबा ती मल चिदन, बआ लगदन मला, एन्ने ती कत्था बढ़रनुम काला लगी। मतलब इबड़र गे दुइयो नू बहस मना लगी। अब बआलदस कि एन मा एन इन्द्रिम चीज करे चिदन, टूड़ुस बअदस कि मा एन ढिबा मने चिआ हेलरकदन, एन्नेम थोड़ी ना नेआ लगदन, एन्ने बरकी बआलदस। मुन्द एरदत, एन्ने ती कत्था हनी बढ़रनुम काला हेलरा। इजगो ती लुरकुड़िया कालुर ढेरिम जुमरर केरर। इबड़र गे एन्ने बहस मना लगी, अब बस इद्दू ती लुरकुड़िया स्कूल कालुर ढेरिम जुमरर केरर। संगेस हेद्दे गमछा रहचा, अदिन एन नेअर आ गमछा ती बिस्कुट आलस गही खिसिर नू घलाबअर खोखा तरा कोड़हेम नतिक्कन चिच्चकन से आस उतान उतरारस केरस अरा बिस्कुट ढिंग गेच्छा हेबड़रा केरा। ख़ने एन्देर नंजस ई टूड़ुस गोसा लग्गिया बस संगेस गुस्ते गमछन नेचस दरा एन्देर नंजस से आस एन्देर मंजस केरस, उतान खतरस केरस, अरा खिसिर गही घुलबअर खोखा तरा कोड़हेम नतिक्कन चिच्चकन से आस उतान खतरस केरस, अरा बिस्कुट ढिंग गेच्छम हेबड़रा केरा। एन आस गही छाती नू घोड़ो ओक्कर खेसरन चिपचकन रअदन। एन्ने टूड़ुस बआलदस कि एन आस गही छाती नू घोड़ो ओक्कर खेसरन चिपचकन रअदन। अत्रा होरमा ढिंगता बिस्कुट अपटा नुता नुता मोक्खर मुंजर चिच्चर। अक्कु आस एन कीड़ा आलन मुक्का ख़द्दन पोसआ खतरी ईन धंधा नन्दन। ख़ने नीम एन्ने नंजकर बाच बाच चीखा हेलरस। फिर आ बिस्कुट आलस बआलस कि एन मुक्का ख़द्द एकासिम पोसदन और नीम एन्ने एन्देर गे नंजकर एन्ने बआ बआ चीखा हेलरस। ख़ने एन बाचकन एम गा निंगा ती ढिबा चिअर खेंदा लक्कम, पहें नीन मल चिदय, ख़ने मला एन्ने मंजा, एम आसिन अम्बर लुरकुड़िया चइल केरकम। अबड़र एन्ने नंजर आसी हुरमी बिस्कुटन मोक्खर होरमा ख़द्दर, दरा आसिन अम्बर की एन्देर नंजर, इबड़र लुरकुड़िया चइल बरचर। आ आलस हूँ छछेम एम्है खोखा खोखा एम्है लुरकुड़िया बरचस केरस, दरा हेडमास्टरसिन तिंगियस चिच्चस। लुरकुड़िया नू गिनती मंजका खोखा हुकुम मंजा का खाड़ आ पक्खे ता होरमा ख़द्दर क्लास ती उरखर ओन धारा नू इजओर। एन्ने बअर की, असन गिनती उठी मंजा, उसके बाद हनी मास्टर बाचस का, होरमा खाड़ पक्खे ता आलर उरखर की ओन्टा लाइन नू इजआ कला। एम होरमम पांती पांती इज्जकम केरकम, ख़ने आ बिस्कुट आलासिन हेडमास्टरस चिन्हआ गे बाचस। ख़ने इबड़र होरमर ओन पंती नू इज्जर केरर, ख़ने आ बिस्कुट आलासिन चिन्हआ गे बाचस मास्टरस। मुन्द एरदत एन्देर मंजा, अब टूड़ुस धर्रस का एन्देर नंजस अदिन एरदत तम खीरी नू आगे। इज्जकम केरकम। ख़ने आ बिस्कुट आलासिन हेडमास्टर चिन्हआ गे बाचस। एंग्है जिया गा पुली पुली मना हेलरा, पहें एन्देर ननोय, मन्हे मन्हे धर्मेसिन गोहरारआ हेलरकन। ख़ने टूड़ुस बअदस एंग्है जिया गा पुलुर पुलुर नना हेलरा, पहें एन्देर ननोय, मन्हे मन्हे धर्मेसिन गोहरारआ हेलरकन। आ आलस एंगन गा चिन्हआ पोल्लस, बअदस कि आ आलस बिस्कुट आलस एंगन गा चिन्हआ पोल्लस। पहें एड़ अना नन्ना कुक्कोरिन आस एदअर बाचस का ईर रहचर। बअदस कि टूड़ुस बअदस कि एंगन गा चिन्हआ पोल्लस आस बिस्कुट आलस, मगर दूसरा कुक्कोरिन दू झनरिन एदअर की बाचस का ईर रहचर। एन्ने एन्देर गे मंजा का आर डहरे ता गोड्डा ख़ेस्सन, गोड्डा ख़ेस्सन, बार बार मिस्टेक मना लगी, गोड्डा ख़ेस्सन कलगानुम मोखनुम केरकर रहचर। औंगे आर गही बई कोड़ा कोड़ा तरा पंडरू पंडरू लटिक्कर एथरआ लगिया। तो अबड़र गोड्डा ख़ेस्सन कलगानुम स्कूल केरकर रहचर, ख़ने एन्देर मंजकी रहचा, अबड़र गही बई कोड़ा कोड़ा तरा ख़ने लटरकी रहचा, अदी चलते ख़ने आसिन ख़ने बाचिचस आस बिस्कुट आलस अबड़ारिन। आर इवंदिम बाचर का एम मल रहचकम, पहें हेडमास्टरस आर गही कत्थन मल पत्तअर बेद्दा टेम्पा ती एत्ती लवआ हेलरस। अबड़र इवंदे बाचर की एम मल रहचकम तो भी आस इबड़ारिन डंटा बेद्दर की लवआ हेलरस। एन गा बछरकन केरकन एंग्है जिया घोखआ हेलरा का ईर खत्तर सिथिया मइर मोखा लगनर। बअदस कि एन गा बछरकन केरकन मगर इबड़र झूठो ले मइर मोखा लगनर। पहें आरिन एकासे ने बछुओ, एन्ने बअदस। पहें आरिन एकासे ने बछुओ, एन्ने बअर की बअदस अरा खीरी इसानुम मुंजरी काली। तो निमा गे एकासे खीरी लग्गिया, अदिन कमेंट नू जरूर तेंगके, अरा लाइक ननके चिके और सब्सक्राइब भी ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू जरूर तेंगके। वीडियो कमते कमते थोड़ा मेहनत लग्गी एरते रअदर। अक्कुन रित्तम नम्है कै बग्गे मंजा केरा, आधा घंटा मंजा केरा, आधा घंटा बाते बाते हालत खराब मना हेलरी पहें। सच में बओन तो। तो वीडियो एकासे लग्गिया होले कमेंट नू तेंगके। अरा होरमारिन इन्ना दव उल्ला।